मंगल मंगलहारी, उमा सहित जेहि जपत पुरारी। बंदौं राम लखन वैदेही, जे तुलसी के परम स्नेही। जय हो करुणा निधान की, जय हो करुणा निधान की, जय बोलो हनुमान की, हो, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जानकी, जय बोलो हनुमान की, हो, जय बोलो हनुमान की, हो, जय बोलो हनुमान की। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। जगत नियंता, जगदाधार, जगदीश्वर, अखिल ब्रह्मांड के नायक, करुणा उरुनालय, पतित पावन, दीन बंधु, दया सागर भगवान श्री राघवेंद्र सरकार जी के महती कृपा से आपके पावन ग्राम में सस्वर मानस गान आयोजन आयोजित हे। गंगा, यमुना, सरस्वती ये त्रिवेणी संगम में आप सब गोता लगाए खातिर बर लालायित हो। राम कथा मंदाकिनी में आप स्नान करे बर उत्साहित हो और कुछ देर के लिए श्री तुलसीश्वर संदेश मानस परिवार राम जानकी कर्मा मंदिर महासमुंद ल भी समोख लेव, सम्मिलित कर लेव अपन आयोजन मा। एकर लिए मैं समस्त ग्रामवासी ला हृदय से नमन वंदन करत हूँ। आयोजक समिति के सबो अधिकारी पदाधिकारी मन ला सादर भगवत भावपूर्वक नमन। ध्वनि विस्तारक यंत्र वाले बंधु, मंडप तैयार करइया कारीगर भैया और मधुर वाणी के धनी मानस मणि श्रद्धेय संचालक महोदय जी, आप सबके प्रति सिया राम मैं सब जग जानी, करौं प्रणाम जोरि जुग पानी के भाव से सहृदय नमन वंदन। चलो आओ, बालकांड में चर्चा करे के आदेश हो हे। राम नाम मणि दीप धरु जीह देहरी द्वार, तुलसी भीतर बाहर ही जो चाहसी उजियार। है ना, नाम महीना के ये प्रसंग है और कलयुग में वास्तव में भगवान के नाम के का महिमा है, ये नाम के प्रभाव से का का हो सकथे, ये सारी बात ला विस्तार से गोस्वामी जी महाराज हे तन वर्णन करे हे। तो आओ मति के अनुसार चर्चा करबो। और निवेदन आप समस्त ग्रामवासी ला, हमर संचालक भैया कहा दिस के सुअवसर बार बार नहीं आए, कि बिल्कुल सही बात है, है ना? दुनियादारी ला प्राप्त कर लेना, ये कोई बड़ी बात ना है। संसार के जो प्राणी पदार्थ है, बार बार मिलत रहथे और छूटत रहथे, है ना? तात मिले सुत भ्रात मिले पुनि मात मिले जुगति सुखदाई। लोक मिले विधि लोक मिले हरि लोक मिले बैकुंठ सुहाई। राज मिले गजराज मिले सिर ताज मिले सब संपत्ति भाई। सुंदर सब समाज मिले पर संत समागम दुर्लभ भाई। सुंदर सब समाज मिले, पर संत समागम दुर्लभ भाई। सजना, घर द्वार, खेती खार, पुत्र परिवार, नौकरी व्यापार, मोटर कार, ये सब ल पाना कोई बड़ी बात न है। आदमी मेहनत करके, परिश्रम करके, रोजी मजदूरी करके, नौकरी व्यापार करके संसार के सुख सुविधा ल प्राप्त कर लेथे। और जो ईमानदारी से प्राप्त नहीं कर सके ना, वो चोरी बेईमानी करके प्राप्त कर लेथे, है ना? तो ये जगत के जो प्राणी पदार्थ है, बार बार मिलत रहथे और छूटत रहथे। एला पा लेना कोई बहुत बड़े उपलब्धि न है। अरे, ये सब तो चोर लुटेरा डाकू मन ला घलो मिल जाथे जी। सुत दारा अर लक्ष्मी पापी के घर होय। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। सियावर रामचंद्र की जय। सुत दारा अर लक्ष्मी पापी के घर होय। जो पापी मनुष्य हे, चोर चंडाल हे, अइसे व्यक्ति ला भी पत्नी के, पुत्र के, धन दौलत के सुख मिल जाथे, है ना? तो ये संसार के प्राणी पदार्थ ला ही पाना जीवन के लक्ष्य हे का? नहीं, नहीं। जीवन में दो चीज ला पाना बड़ा दुर्लभ हे, दो चीज का हे तो संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। एक तो संत के मिलना और दूसरा भगवान के कथा के मिलना, ये दोनों ही बड़ा दुर्लभ हे। और आज ईश्वर की कृपा से वो दुर्लभ चीज हे तेन सुलभ हो गे हे। आप और हम सब ला सत्संग करे के भी अवसर मिल गे हे और भगवान के कथा कहे सुने के भी मौका मिल गे हे। तो क्यों न समय के लाभ लिया जाए। आप समस्त ग्रामवासी से आग्रह, कुछ समय के लिए कथा मंच में आप सबके उपस्थिति हो, यही मोर निवेदन हे, प्रार्थना हे। बहुत दिन के बाद आपके बीच में आए के मौका मिले हे, तो मोर मन में अभिलाषा हे कि आप समस्त ग्रामवासी के दर्शन हो जाए, आप समस्त ग्रामवासी के आशीर्वाद मिल जाए, यही मोर मन में इच्छा हे। अब मोर ये बाल विनय ला स्वीकार करते हुए, निवेदन ला स्वीकार करते हुए, कुछ समय के लिए काम ला छोड़ के, आराम ला छोड़ के, महल मुकाम ला छोड़ के, राम कथा मंच में आप सबके उपस्थिति हो जाए तो बहुत बड़े कृपा होही। बोलिए राजा रामचंद्र की जय। बीना के बजइया तोर पइया लागों मैं दाई, कंठ मा बिराज मोर बानी ला संवार ले। बुद्धि के देवइया गणराज ला मनाओं मैं, बिगड़े मति ला मोर तैं जी सुधार ले। बड़े बड़े ज्ञानी जी ह राम के कहानी सुने, तिहाँ मोर नैया ला तैं पार जी उतार ले। सिया राम जी के नाम बानी ले मैं कहि सकंव, अइसे मोर भीतर में हिम्मत बइठार दे। सिया राम जी के नाम बानी ले मैं कहि सकंव, अइसे मोर भीतर में हिम्मत बइठार दे। वाणी ल संवार दे, भूल ल सुधार दे। आजा माँ, आजा माँ शारदे, वाणी ल संवार दे, भूल ल सुधार दे। मैं अज्ञानी माँ ज्ञान के भंडार दे, मैं अज्ञानी माँ ज्ञान के भंडार दे। तोर कृपा के मैया एक बूंद डार दे, वाणी ल संवार दे, भूल ल सुधार दे। आजा माँ, आजा माँ शारदे, वाणी ल संवार दे, भूल ल सुधार दे। आजा माँ, आजा माँ शारदे, वाणी ल संवार दे, भूल ल सुधार दे। तोर कृपा से गूंगा बोले, तोर कृपा से गूंगा बोले, लंगड़ा रेंगे अंधा देखे, लंगड़ा रेंगे अंधा देखे। तोर कृपा से गूंगा से गूंगा बोले, अंधा देखे लंगड़ा रेंगे, अंधा देखे लंगड़ा रेंगे। कम से कम एक बार तो निहार ले, कम से कम एक बार तो निहार ले। तोर कृपा के मैया एक बूंद डार दे, वाणी ला संवार दे, भूमि ला सुधार दे। आजा माँ, आजा शारदे, वाणी ला संवार दे, भूल ला सुधार दे। आजा माँ, आजा शारदे, वाणी ला संवार दे, भूल ला सुधार दे। निर्धन ला तैं देथस माया, निर्धन ला तैं देथस माया, कोढ़ी के मैया चमकाए काया, कोढ़ी के मैया चमकाए काया। महूँ तोर लइका आंव, मोला तैं दुलार दे, महूँ तोर लइका आंव, मोला तैं दुलार दे। तोर कृपा के मैया एक बूंद डार दे, वाणी ला संवार दे, भूल ला सुधार दे। आजा माँ, आजा माँ शारदे, वाणी ला संवार दे, भूल ला सुधार दे। आजा माँ, आजा माँ शारदे, वाणी ला संवार दे, भूल ला सुधार दे। वाणी ला संवार दे, भूल ला सुधार दे। वाणी ला संवार दे, भूल ला सुधार दे। सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। सज्जना, श्री रामचरित मानस के प्रथम सोपान बाल कांड। और बाल कांड में अनेक भाव छिपे हुए हैं। पहली भाव तो ये है कि एमा भगवान राम के बाल लीला के चित्रण है। पांच प्रकार के लीला में प्रथम लीला बाल लीला। श्री राम जी निर्गुण निराकार ब्रह्म जो है, सगुण साकार रूप में जन्म लेकर के बाल लीला करिस, तेकर सेती एकर नाम होगे बाल कांड। और दूसरा भाव ये है कि बाल कांड ह हमर जीवन के अर्थ है। हर व्यक्ति के जीवन में अर्थ बहुत जरूरी है। अर्थ के बिना तो ये जिंदगी ही अनर्थ है, व्यर्थ है। तो दुनिया में जतका दिखत हे ना, यहू मन अर्थ हे गा। घर दुआर, मोटर गाड़ी, रुपया पैसा, धन दौलत, यहू मन ह अर्थ हे। लेकिन ये मन ह मिट जाने वाला अर्थ हे, समाप्त हो जाने वाला अर्थ हे। ये मन ह सदा सलामत नहीं रहे। जगत में जतका दिखत हे, सब टूट जही, फूट जही, और टूटे फूटे ल बांट जही, तेन ह छूट जही। हाँ, तो ये दुनिया के जतका अर्थ हे, ये अर्थ हे, तेन स्थिर नहीं रहय। तो हमला ऐसे अर्थ चाहिए, जे अर्थ हे, तेन कभी समाप्त झन होय। और जेन अर्थ ल पाए के बाद जीवन में और कुछ भी पाए के अभिलाषा मत रहे, जीवन के खाली स्थान के पूर्ति हो जाए। और वैसे अर्थ हे तो केवल ईश्वर। काबर वो पूर्ण ब्रह्म परमात्मा हे। पूर्ण ब्रह्म परमात्मा रूपी अर्थ ला प्राप्त करे के बाद जीवन के समस्त आशा अभिलाषा मिट जाथे, जीवन के खाली स्थान के पूर्ति हो जाथे। तो ऐसे अर्थ चाहिए हमला, जो टूटे झन, फूटे झन, न छूटे झन। ऐसन अर्थ केवल परमात्मा हे जी। ओकरे सेती बाल कांड में बड़े बड़े ऋषि मुनि, राजा महाराजा मन ह जीवन के अर्थ ला, अर्थात परमात्मा ला प्राप्त करे बर कोशिश करिन। दशरथ कौशल्या हे, जनक जी सुनैना हे, हाँ? विश्वामित्र जी हे, या वो अनेक, है ना, स्वयंभू मनु हे, जीवन के अर्थ माने परमात्मा ला प्राप्त करे बर लगिन, तेकर सेती एकर नाम होगे बाल भाव। अब तीसरइया भाव ये हे कि अपन आप ला बालक बनाओ। जेन अपन आप ला बालक बना लेथे ना, ओला भगवान जल्दी मिल जाथे। त स्वयं राम जी के कहना हे, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। जेकर मन निर्मल रहिथे ना, मैं उही ल मिलथंव। मोला छल कपट हा पसंद नहीं आय। जेन मनुष्य के अंदर छल हे, कपट हे, ईर्ष्या द्वेष हे, तो वो मोला प्राप्त नहीं कर सके। तो भगवान ला पाना हे तो मन ला निर्मल बनाओ। जैसे बालक के मन एकदम निर्मल रहिथे, बालक के मन में किसी भी प्रकार के छल कपट नहीं रहय। आदमी के जीवन में विकार कब आथे? जब वो अपन आप ला बड़े मान लेथे या अपन आप ला कुछ पद वाले, प्रतिष्ठा वाले मान लेथे, तब ओकर जीवन में विकार आथे, मैंपना आथे। मैं धनवान, ऐसे कहबे त अभिमान आही। मैं बहुत बड़े गुणवान, ऐसे सोचे तहन घमंड आही। मैं ऊंचा पद वाले हूँ, ये भाव तोर अंदर में आइस तो अभिमान आही। काबर पद अउ मद दोनों भाई हे। तो जब हम अपन आप ला कोई न कोई पद में स्थापित करथन, तब हमर अंदर में अहंकार आथे। लेकिन एक छोटे से बालक के मन में ये भाव रहिथे का, मैं बहुत बड़े धनवान हूँ, तो बहुत ऊंचा पद वाले हूँ, अमुक व्यक्ति से मोर दुश्मनी हे, ऐसे कोई भाव रहिथे? नहीं रहय। बिल्कुल सरल रहिथे लइका हा। तो बालक जैसे सरल बन जाओ भैया। शिशु और संत के शरीर में लंगोट नहीं होता, क्योंकि उसके मन में किसी प्रकार का खोट नहीं होता। तो जेकर मन में कोई प्रकार के खोट नहीं रहे, तेन ला भगवान ह मिलथे जी। हाँ, तो अपन आप ला बालक बनाओ। अच्छा देखो, छोटे से बच्चा हा धुर्रा माटी में सना हे, नाक कान हा बोहा हे, अदर कचर परे हे, मइलहा घोंघटहा ल पहिरे हे, अउ लइका अपन बाप डहर जाथे ना, तो बाप ह ललकार देथे, भगा देथे, "रे, घुच, मोर तीर में झन आ। देख तो मैं कतका नवा नवा कपड़ा पहिरे हूँ, उज्जर उज्जर, अउ तोर शरीर में देख कतका गंदगी समा हे। मोरे डहर आवत हस, हैं? सान देबे का, मोर कपड़ा ल मइला देबे का? मोर तीर में झन आ।" माने गंदा बालक ला पिता हे तन नहीं पावे, गोद में नहीं उठावे, ललकार देथे, भगा देथे, दुरिहा देथे, "जा तोर माँ करा," अइसे कथे। अउ वही लइका हा महतारी करा जब जाथे ना, तो माता तो बड़ा मया वाली बिचारी हे, नावा लुगरा पहिरे रही तभो लइका ल पोटार लेथे। अपन नावच लुगरा में ओकर धुर्रा माटी झर्रा दिही, नाक कान ल पोंछ के साफ सुथरा कर देथे। हाँ, वो नी छिनमिनाय बिचारी हे। ओकर बर लइका मूल्यवान हे, कपड़ा लत्ता ह मूल्यवान नहीं हे। लइका ल बढ़िया नउहा खोर के, मूड़ कान टोर के, नवा नवा कपड़ा पहिरा के, आँखी में काजर लगा के जोरदार सजा देथे ना, फूल बरोबर दिखथे लइका हा। अउ बाप देख डरथे तहाँ ललचा जथे, "आ बेटा कन पाहूँ रे," अइसे कथे। अतका देर मैला कुचैला रही तब गारी देत रहिस, भगा दिस, "चल भग, जब साफ सुथरा होगे त आने कने पाहूँ का, आ।" नी आय लइका ह त जबरदस्ती बाप ह बाँह ल धर लेथे, खींच के अपन गोदी म बइठार लेथे। सज्जनों, विचार करो, जब एक सांसारिक पिता हे तन गंदा बालक ला गोद म नहीं लय, तो ईश्वर तो जगत पिता हे। जगत पिता के गोदी ला अगर पाना हे, परम पिता के स्नेह पाना हे, तो अपन आप ला निर्मल बनाओ। निर्मल मन जन सो मोहि पाओ। है नहीं? बालक बन जाओ जी। बालक बने के अर्थ हे आयु ल घटाओ, शरीर ल घटाओ, अइसे बात नहीं। अपन भाव ल बालक जैसे बनाओ। हाँ? सनक सनंदन सनत कुमार सनकादि सदा बालक हे मन, बालवत। अउ यही कारण हे कि भगवान ओकर वश में हे। नारद जी महाराज सदा बालवत हे। नारद, ओकर नामे में देखो ना, नारद। ना माने नहीं, रद माने दांत, जेकर मुंह में दांत नहीं हे, ते हरे नारद। अब कई झन ल कहिथन, "अरे, एकर खाए के दांत आने हे का, देखाए के दांत आने हे," कइसे कहिथन? अब कई झन ल कहिथन, "एकर पेट में दांत हे, माने छल कपट हे।" तो नारद, जेकर मुंह में दांत नहीं हे, तेन हरे नारद। तो ऐसे बालक बन जाओ। सारी दुनिया भगवान के गुणगान करथे, पर भगवान हे तेन अपन भक्त मन के गुणगान करथे। हनुमान जी जैसे बालक बन जाओ, है ना? देखो, हनुमान जी के हृदय में श्री सीताराम जी विराजे रहिथे, काबर वो सरल भाव हे, ओकर अंदर में छल कपट नहीं हे। तो ये बाल कांड के बढ़िया भाव। अब बाल कांड में गोस्वामी जी राम नाम के महिमा के वर्णन करते हुए कहथे कि राम नाम मणिदीप धरु जीह देहरी द्वार, तुलसी भीतर बाहर ही जो चाहसी उजियार। हे मानव, ये राम नाम के जो मणि रूपी दिया हे, ये मणि रूपी दिया ला अपन ये मुंह में जला लो। जैसे दाई माई मन ह दिया, खैर अब आजकल तो लाइन के बिजली के जमाना आ गे, अब पहिली ये सुविधा नहीं रहिस ना, तो माटी तेल के दिया बारे, नहीं तो फिर तिली तेल के दिया बारे। अब दिया बार के कहाँ मढ़ा? चौखट में, द्वार में, ताकि ओकर अंजोर ह बाहिर में परछी डहर घलो रहय अउ भीतर कुरिया डहर घलो रहय, अउ दिया के अंजोर में सबो काम बुता हो जाय। त वइसने ढंग ले महल कति हरे, घर कति हरे तोर शरीर ह। अउ भगवान के नाम ही मणि के दिया हे। ये मणि के दिया ला तोर ये मुख रूपी दरवाजा में जला ले, तो बाहर जगत भी तोर प्रकाशित हो जही अउ अंतर जगत भी प्रकाशित होही। राम नाम मणिदीप धरु जीह देहरी द्वार, तुलसी भीतर बाहिर हो जो चाहसी उजियार। अगर तैं अपन बाहर और भीतर दोनों तरफ प्रकाश चाहत हस ना, तो ये दीपक ल जला। बोलिए राजा रामचंद्र की जय। श्री रामचरित मानस ला सुन के काम नसागे कामी के, बिगड़े मन के मति संवर गे, डाकू चोर हरामी के। जग ला तारे खातिर लिखे लीला अंतर्यामी के। बार बार हे बंदगी श्री तुलसीदास गोस्वामी के। बार बार हे बंदगी श्री तुलसीदास गोस्वामी के। सुनो सुनो हो कहानी तुलसी के। एकलौता बेटा माता तुलसी के। सुनो सुनो हो कहानी तुलसी के, एकलौता बेटा माता तुलसी के। सुनो सुनो हो कहानी तुलसी के, एकलौता बेटा माता तुलसी के। एकलौता बेटा माता तुलसी के, एकलौता बेटा माता तुलसी के। एकलौता बेटा माता तुलसी के, बड़ा प्यारा बेटा माता तुलसी के। सुनो सुनो हो कहानी तुलसी के, दुलरवा बेटा माता तुलसी के। सुनो सुनो हो कहानी तुलसी के, बड़ा प्यारा बेटा माता तुलसी के। 12 महीना माँ के पेट म लुकाए जी, पेट म लुकाए। 12 महीना माँ के पेट म लुकाए जी, पेट म लुकाए। 32 दांत लेके तैं दुनिया म आए। दुनिया में आए, 32 दांत लेके तैं दुनिया में आए जी, दुनिया में आए। सजना, कोई भी बालक ह माँ के गर्भ से 9-10 महीना में जन्म लेके आ जाथे, पर गोस्वामी जी महाराज पूरा 12 महीना माँ के पेट में रहिस हे। संत मन के जन्म और जीवन बड़ा विचित्र होथे गा। 12 महीना ले महतारी के पेट में रहिस। कोई भी बच्चा के मुंह में दांत जब आथे 6 महीना साल भर में, पर तुलसी जी के पेटे भीतर ले बत्तीसों ठन दांत ह जाग गे। अघोर मूल नक्षत्र में जन्म लीस, जेला अमंगल अशुभ माने जाथे, अइसे घोर मूल नक्षत्र में जन्म लीस और जन्म लेते ही देखो राम किहिस, राम। जन्म लेते ही राम राम कहे लगिस, तेकर सेती ओकर नामे राम बोला हो गे। हाँ, जन्म लेते राम किहिस गोस्वामी जी महाराज ह। काबर? राम ला ही माँ के गर्भ में देखे हे, राम के ही आज्ञा से वो जन्म धरे हे। अउ 12 महीना ले माँ के पेट में रहिस, जन्म ले दुनिया में से 126 साल तक ओकर उम्र रहिस। 126 साल, है ना, में 12 ठन अद्भुत ग्रंथ के रचना करके समाज ल दे दिस। कवितावली, गीतावली, दोहावली, विनय पत्रिका, जानकी मंगल, हनुमान बाहुक, हनुमान अष्टक, हनुमान चालीसा, बरमे रामायण, है ना? और ये ने सबसे सुप्रसिद्ध रामचरित मानस। 12 महीना माँ के गर्भ में रहिस, 12 ठन ग्रंथ के रचना करके दुनिया ल दे दिस। हम सब गोस्वामी जी के कर्जा में डूबे हुए हन। 12 महीना माँ के पेट में लुकाए जी, पेट में लुकाए। 12 महीना माँ के पेट में लुकाए जी, पेट में लुकाए। 32 दांत लेके तैं दुनिया में आए जी, दुनिया में आए। 32 दांत लेके तैं दुनिया में आए जी, दुनिया में आए। एकलौता बेटा माता तुलसी के, एकलौता बेटा माता तुलसी के, एकलौता बेटा माता तुलसी के, बड़ा प्यारा बेटा माता तुलसी के। सुनो सुनो हो रानी तुलसी के, बड़ा ज्ञानी बेटा माता तुलसी के। सुनो सुनो हो रानी तुलसी के, बड़ा ज्ञानी बेटा माता तुलसी के। जग ला तारे बर लिखे राम के कहानी जी, ये राम के कहानी। जग ला तारे बर लिखे राम के कहानी जी, राम के कहानी। गली गली गूंजत हावे बाबा तोर बानी जी, बाबा तोर बानी। गली गली गूंजत हावे बाबा तोर बानी जी, बाबा तोर बानी। नाम के बिना, हरि नाम के बिना, नाम के बिना, हरि नाम के बिना, चोला व्यर्थ है हो, सिया राम के बिना, काया व्यर्थ है हो, हरि नाम के बिना। नाम के बिना, सिया राम के बिना, नाम के बिना, हरि नाम के बिना, काया व्यर्थ है हो, सिया राम के बिना, चोला व्यर्थ है हो, हरि नाम के बिना, काया व्यर्थ है हो, सिया राम के बिना, चोला व्यर्थ है हो, हरि नाम के बिना। सियावर रामचंद्र की जय। भगवान के नाम ला मणि के उपाधि दिस, मणि। राम नाम मणि दीप धरू। राम जी के नाम ह काय? मणि। वैसे दिया जलाए बर हे ना, तो हम तेल के भी दिया जला सकथन, घी के भी दिया जला सकथन। अच्छा, तेल के दिया अगर बारे बर हे तोला, त तिल लगाए लागही जी। अब तिल ह पाकही त फरही, फरही त पाकही त झरही, अउ तिल ल पेरवाबे त तेल निकलही, अउ तेल निकलही त फेर दिया बारबे, त दिया बर तोला कुम्हार घर जाए लागही। कुम्हार घर ले दिया बिसा के लानबे, ओकर बाद ओतकेच में नी बने। तेल होगे, दिया होगे, ओतकेच में नी बने, बाती घलो लागही। आ बाती बर कपास बोए लागही। कपास ह फरही त फेर झरही, झरही त फेर ओकर पोनी पोनी ल हेरबे, गुठली ल अलग निकालबे, आ ओही ल बाती बरबे, आ बाती बर के अइसे तेल में डुबाबे, दिया में रख के, अउ तब ओह जलही जी। अच्छा, घी के मान लो दिया जलाए बर हे तोला, तो गाय पोसे ल लागही। गाय पालबे, अउ गाय ह धीरे धीरे बछिया ह बड़े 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 बाढ़त जाही, अउ बाढ़े के बाद फिर वो बच्चा जनम दिही, बच्चा जनम दिही त फेर वो दूध दुहबे, अउ दूध ल जमा के फेर ओला दही बनाबे, दही ल मथ के मही बनाबे, अउ उहाँ ले लेवना निकलही, अउ लेवना ल फेर चुरोबे तब घी निकलही, त उही घी के दिया बारबे। अच्छा, ये तेल के घी में अउ दिया के घी में एक समस्या अउ हे, बारे बर तो बार डरबे, लेकिन एला बुझाए बर तो घलो उदिम हे। कई प्रकार के विडंबना हे दिया ल बुझाए बर। दिया ल बढ़िया बारे हस, हवा गरेरा आगे तब वो बुझा जाही। नहीं, जोर से हवा चलही त नहीं बुझाही जी। या हवा गरेरा नहीं चलत हे, बाती जर गे, तब वो दिया बुझा जाही। अब बाती माने तेले छांट आ जाही, तब वो दिया बुझा जाही। अब तेल घलो हे, बाती घलो बने, दिया छ कोनो टोड़की होगे, पेंदी डहर हे, तो सबो तेल ह निथर जाही, दिया ह बुझाई गे। कई ठन विडंबना हे नहीं, दिया बुझाए। आ मान लो दिया ह बरत हे, तेल घलो बढ़िया हे, बाती घलो बने हे, दिया घलो मजबूत हे, बढ़िया बरत हे। अब फुरफुंदी मन, पतंगा मन झपाही, तब वो दिया ह बुझा जाही। तो एक न एक समस्या हे। हाँ, लेकिन मणि के दिया में ऐसे कोई समस्या नहीं हे। ओमा न तो दिया के जरूरत हे, न बाती के जरूरत हे, न तेल के जरूरत हे, वो तो सहज ही प्रकाश रहिथे, मणि हे, मणि। अच्छा, कतको हवा गरेरा आही तभो नहीं बुझाय, कतको बतर किरी मन झपाही तभो नहीं बुझाय। सहज प्रकाश हे ना, दिन राती नहीं चाहिए कछु दिया अरु बाती। ते भगवान के जो नाम हे तो मणि हे, सहज ही प्रकाश देने वाला हे, दिन रात जलते रहने वाला हे, कभी बुझने वाला नहीं हे। हाँ, ओकरे सेती कहे गे हे, ये दिया ला जेन ह अपन जीवन में जला लेथे ना, ओकर अंदर अउ बाहर हमेशा के लिए प्रकाशित हो जाथे। काबर ये दिया बुझबे नहीं करे। अच्छा, ये रघुकुल में बड़े-बड़े राजा महाराजा होइस गा, पर मणि के उपाधि कोई ल नहीं मिले रिहिस। मणि के उपाधि राजा दशरथ ल मिलिस, अउ ओकर बाद फिर एदे मणि के उपाधि भगवान राम ल मिलिस। अवधपुरी रघुकुल मणि राव, वेद विदित तहि दशरथ नाव। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी। राजा दशरथ ल मणि के उपाधि मिलिस हे, वैसे ये राजा, रघुकुल में बड़े-बड़े राजा महाराजा होइन हे। शिवि हे, दधीचि हे, हरिश्चंद्र हे, नल दमयंती हे, हाँ, महाराज दिलीप हे, अंशु हे, सगर हे, ये मन सब रघुकुल के राजा हे। आ इही कुल में हरिश्चंद्र घलो होइस, इही कुल में भागीरथी जैसे महान तपस्वी घलो होइस, लेकिन कोनो ल मणि के उपाधि नहीं मिलिस, हे ना? काबर अन्य राजा मन के जीवन में विशेषता तो हे, पर कोई एक क्षेत्र में ही वो पारंगत हे, एक क्षेत्र में दक्षता हासिल करे हे। पर महाराज दशरथ जी के जो चरित्र हे, वो हर क्षेत्र में दक्ष हे राजा दशरथ जी हे। देखो, सत्यवादिता के लिए हरिश्चंद्र जी ल जाने जाथे। सत्य के कारण पत्नी पुत्र सब स्वयं बिक गे, राजपाट ल त्याग दिस, लेकिन सत्य ल नहीं त्यागिस। ऐसे हरिश्चंद्र जी महाराज के बहुत ही प्रशंसा होथे, पर राजा दशरथ में हरिश्चंद्र जैसे सत्यवादिता भी हे। बंदौं अवध भुआल, सत्य प्रेम जेहि राम पद। जीवन में सत्य के पालन करने वाला है राजा। दूसरा, दिलीप महाराज ला गौ सेवा में पारंगत माने जाथे। राजा दिलीप हा गौ सेवा करते करते अपन जीवन ला समाप्त करिस, तो महाराज दशरथ जी के जीवन में भी सेवा के भाव कुट कुट के भरे हुए हे। अच्छा, अउ देखो, भागीरथी ल तपस्या के नाम से जाने जाथे। भागीरथी अतेक तपस्या करिस, अतेक तपस्या करिस कि स्वर्ग के गंगा ल धरती में उतार दिस। अब राजा दशरथ ला भी देखो, ये तो भागीरथी से भी आगे बढ़ गए। हाँ, भागीरथी तो स्वर्ग के गंगा ला धरती में उतारिस, लेकिन राजा दशरथ हे तन अपन तपस्या के बल में जेकर चरण से गंगा निकले हे, वो परमात्मा ला ही अपन घर में उतार दिस। मंगल भवन अमंगलहारी, द्रवहुँ सो दशरथ अजिर बिहारी। जिन चरणन से निकसी गंगा, शंकर जटा समाई, भजो रे मन राम चरण सुखदाई। तो वास्तव में जेकर चरण से माँ भगवती गंगा निकले हे, ऐसे ईश्वर ला ही अपन पुत्र बने बर विवश कर दिस, ये राजा जी के जीवन के तपस्या हे। तो राजा जी के जीवन में तपस्या भी है, सत्यवादिता भी है, गौ सेवा के भाव भी है, हर क्षेत्र में राजा निपुण है। तेकर सेती राजा दशरथ ला का कही, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, ये धर्म के धुरंधर है। हाँ, धर्म के चार चरण, सत्य, तप, दया, दान, ये चारों राजा दशरथ जी के जीवन में कूट कूट के भरे हुए हैं। सत्य पालन भी है, तपस्या भी है, दयावान भी है और दान के चरम सीमा भी है दशरथ जी के जीवन में। तेकर से केवल मणि के उपाधि मिली। अवधपुरी रघुकुल मणि राव। मणि मतलब जेकर में सहज ही प्रकाश है, वही हरे मणि। अच्छा देखो, फूल के सुगंध ह जे डहर हवा जाथे ना, तउने डहर फैलथे। लेकिन चरित्रवान व्यक्ति के जो प्रकाश है, रात दिन फैले रहथे, सर्वत्र सब दिशा में फैले रहथे। दिन में सूर्य के प्रशंसा होथे, रात्रि में चंद्रमा के प्रशंसा होथे, लेकिन चरित्रवान व्यक्ति के प्रशंसा रात दिन सर्वत्र होते रहथे, सब जगह फैले रहथे ओकर यश कीर्ति ह। तो ऐसे मणि हे महाराज दशरथ जी। अब वो दे राम ला फिर मणि के उपाधि मिलिस। ये राम कोन हे? तो सचमुच में ये भी रघुकुल के मणि हे। यही कारण है कि ओकर नाम के अत्यंत महिमा है, है ना? जेकर चरित्र बढ़िया रथे सजना, दुनिया वाले मन ओकरे चित्र के पूजा करथे, अउ जेकर आचरण ह ठीक रथे, संसार वाले मन ओकरे चरण के पूजा करथे, अउ ओकरे नाम के दुनिया में जय जयकार होथे। तो भगवान राम मर्यादा पुरुषोत्तम हे, आचरणवान हे, चरित्रवान हे, यही कारण सर्वत्र संसार में ओकर नाम आज फैले हुए हे। युग युगांतर से, दिग दिगांतर से जेकर नाम हे तउन संसार में फैले हे, ऐसे भगवान राम मणि के उपाधि मिले हे, अउ ओकर नाम ह घलो मणि हे। तेकर सेती कोई भी मनुष्य भगवान के नाम ल निरंतर जपत रहिथे, ओकर अंदर बाहर प्रकाश रहिथे। हाँ, तो ओकरे सेती कहे गे हे, राम नाम हे महामंत्र, एमा शक्ति अनंत हे। राम नाम रस पी के नाचे झूमे साधु संत हे। इही नाम ल शंकर जी ह श्रद्धा पूर्वक लेवत हे, अउ नाम के बल म काशी म मरइया ल मुक्ति देवत हे। रत्नाकर डाकू महापापी हत्यारा अभिमानी, उल्टा नाम मरा मरा जप के बन गे ब्रह्म ज्ञानी। ये नाम के महिमा तुलसी जानिस, ज्ञान कपाट उघर गे, मोह माया ह जर के भुंजा गे, अउ जग में नाम बगर गे। ये नाम के महिमा गणपति जाने तीन परिक्रमा लगाइस अउ 33 कोटि देवता म सबले पहले पूजाइस। अरे नाम के महिमा का कहाँ, पीला पर गे घोलहा गार में, रोम रोम में राम रम गे, अउ अमर हो गे संसार में, अमर हो गे संसार में। बोलिए राजा रामचंद्र की जय। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। ताल बाजे वही सही नाचे, एक हरि नाम के गंभीरा। ताल बाजे वही सही नाचे, एक हरि नाम के मंदिरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। साधु मन के संग मा रंग गे राम के रंग मा। साधु मन के संग मा रंग गे राम के रंग मा। मीरा बाई माते हे पी के भक्ति के भंग मा। मीरा बाई माते हे पी के भक्ति के भंग मा। पी के भक्ति के भंग मा, पी के भक्ति के भंग मा। मन मा मगन गे, सांसा लगन गे, टूट गे जगत के जंजीरा। मन मा मगन गे, सांसा लगन गे, टूट गे जगत के जंजीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। सूरज के बाजे तमूरा, तोर बिना जिंदगी अधूरा। सूरज के बाजे तमूरा, तोर बिना जिंदगी अधूरा। टूट गे रे तुलसी के माया, आशा हो गे रे पूरा। टूट गे रे तुलसी के माया, आशा हो गे रे पूरा। आशा हो गे रे पूरा, आशा हो गे रे पूरा। मन मा मगन हे, सांसा लगन हे, आगे हरि नाम के पीरा। मन मा मगन हे, सांसा लगन हे, आगे हरि नाम के हीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। हरि भजन लगते गाले बेगा, चल तर जाही भैया, जय श्री राम। काया तर जाही भैया, जय श्री राम। मानस गंगा मा नहा ले बेगा, चल तर जाही भैया, जय श्री राम। काया तर जाही भैया, जय श्री राम। गाले गाले हरि नाम, गाले गाले सिया राम, तन के लिए ठिकाना। गाले गाले हरि नाम, गाले गाले सिया राम, ये तन के नहीं ठिकाना, ये तन के नहीं ठिकाना, जीवन के नहीं ठिकाना। हरि नाम, बोले हरि सिया राम, रतन के नइये ठिकाना। गाले गाले हरि नाम, गाले गाले सिया राम, ए तन के नइये ठिकाना। ए तन के नइये ठिकाना, ए तन के नइये ठिकाना, ए तन के नइये ठिकाना। सियावर रामचंद्र, सियावर रामचंद्र की जय। तो राम जी स्वयं मणि हे, ओकर नाम घला मणि।